छोटे छोटे बात में गुस्सा होत रहते हैं, वो भड़कते हैं, लेकिन एक वर्ड मुंह से नहीं निकले। का नहीं निकले, बता तो, का नहीं निकले? मच्छर काटत हे। तो मच्छर ती एक कैमरा डहार ना नजर नहीं गड़ा सकत हस। हाँ, ये दे, अभी गड़े संगवारी हो। ए देख, है ना, गलती करे तभे ना वो आँख से आँख मिला के नहीं देख सकत मोबाइल डहार ला। कैसे? चुप रे। कैसे आथे कैमरा में रे? हर टाइम आथस खाली किसमिस लेबर। नहीं, अउ 1000। 800, कितना है? 42 ना? हाँ। 842 के होइस। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत है। आज के ब्लॉग में वही शाम के 6 बजे के आसपास चालू करत हो संगवारी हो। अउ मैं ह दे तैयार हो गए हूँ, रेडी हो गए हूँ मैं हा। अउ आज काम में गे रहिस तई से वही 5 बजे आइस हे, लेटे रहिस हे तभी उठा हूँ। अउ आज ना हमन ना झगड़ा हो गए रहेन संगवारी हो, बतात हो तुमन ला काबर झगड़ा होए रहेन तेला बतात हो। देख, वो आथे नी, काम ले आथे ना, त ना मोबाइल नहीं चलाना चाहिए, नहीं तो मोबाइल ला धर के ना चलात रहथे मोबाइल ले। त मैं गोठियात रहथों, अब दिन भर काम में रहथे, एकाध कन गोठियाथों, त कंझट मत कर, चुप्पे चाप रह, मोबाइल चलान दे, एदे तोर पास में हो। ओकर बाद फिर बोलथों, वाह, ऐसन थोड़ी बात करथे, मोबाइल ला साइड में रख के बात करथे, कहिके बोलथों नी। पास में हो ना, अहू बहुत हे, समझेस? ऐसे कहिके बोल देथे। आप मन ला देखात हे, ए दे, ए दे। चुप। अरे, अब ना, एक चीज अउ, एक चीज एकर गंदा आदत बतात हे। कतनो गलती कर ले, कतनो भड़क ले मोर ऊपर, ए डाला देखते आ, कतनो भड़क ले, अउ ना, मतलब, मोर ऊपर बहुत गुस्सा करथे, भड़कथे भी। छोटे छोटे बात में गुस्सा होत रहते हैं, वो भड़कथे हैं, लेकिन एक वर्ड मुंह से नहीं निकले। का नहीं निकले, बता तो, का नहीं निकले? तो मच्छर तो ही ना ठंडी में, का नहीं निकले? तो मैं बता, मच्छर बाढ़ गए। मैं बता तो, मैं बता तो। चल हट। ए ना, आते आते बात। नहीं, नहीं, तो चुप, तो चुप। एक गुस्सा करथे हैं अउ भड़कथे भी ना मोर ऊपर, त ना सॉरी नहीं बोले। कम से कम बोलना चाहिए नहीं सॉरी करके। त ना मैं बोलथों नहीं, तब जब मैं बोलहूँ ना, सॉरी तो बोल दे करके, तभी ले देख बोलथे। नहीं बोले संगवारी हो, एक कुछ नहीं बोले हो। अब मैं कथों ना, तभे बोलथे, नहीं तो वो भुला जाथे। बोले नहीं दे, नहीं, नहीं, नहीं दे, अब मैं बता, अभी बोले नहीं दे। चुप ते हा। अभी भड़क गे रहिस ना, तो मैं चुप्पे चाप रहे हूँ, एकदम शांत, कुछ नहीं गोठियात रहे, कुछ नहीं ना। तो मैं देखत रहे हूँ, सॉरी बोलही तेकर वेट करहूँ करके, बोलबेच नहीं करिस, बोलबेच नहीं करिस हे। तब ओकर बाद ओकर लेटे रहिस ना, त जाके उही का खड़े हो गया। तब ना, ओकर बाद ना, तब हो नहीं बोलिस हे। त अब मैं तैयार रहे हूँ ना, त का कहत हे, "कहाँ जाबो अभी?" करके। तो बोले, ते बोलेस नहीं, "डीमार्ट जाबो" करके, उही डाहन करके। त ठीक है बोलिस हे। तब बोल ना, ओकर मुंह से सॉरी नहीं निकलिस हे बे। बोले होगा। नहीं बोले है। तब ना, मैं का कहे हूँ जानथस एला ओकरे का? कम से कम सॉरी तो बोल दे जी करके। कैसे? तब ना, ये दे। सब लड़का ऐसी रहथे कि मोरे पति बस ऐसी है, आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो। आप मन ना सही में कमेंट करहू कि आप मन के पति हा, मतलब भैया जी हा, आप मन के यहाँ के भैया जी मन हा मोबाइल चलाथे कि नहीं चलाए, अउ कतना चलाथे, ओला कमेंट करके बता दो। मोर यहाँ तो बहुत ही ज़्यादा चलाथे मोबाइल, परेशान हो जाथों मैं। कैसे? ये देख, ये देख, ये देख, ये लग गए दे, फिर लग गए मोबाइल में। आते बार भैया काम में, तहन ज़्यादा बोल देथों ना, तहन ज़्यादा बोलथस कहि देथे। तेकर से मैं नहीं बोलों। एकदम छोटे छोटे बात में गुस्सा होथे। ते बोलबे नहीं। टकलू हस उए दे। आज हमन जाबो संगवारी हो डीमार्ट, कुछ राशन सामान खत्म हो गए हे, तो लेके आबो, वहाँ सस्ता सस्ता मिलथे। अउ का है, एक घाव में मिल जाथे ना, ऊंचो दुकान इति उति भटके नहीं पड़े, तेकर सेती ना वही लेबो। तो ठीक है संगवारी हो, आप मन आगे ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, जानथो, ए ना का जानथो, मैं ना वीडियो बनाओ नहीं डालती। चोटैया, चोटैया, बड़े कन बाढ़ गे जी, बाल नहीं बाढ़त, लेकिन चोटैया बाढ़ गे। मैं ना अभी ना, अभी बंद करे हों ना वीडियो ला, तन का बोला जानत हे, एडिट करके डालबे वीडियो, मत डालबे और काट के डालबे कथे। तो सही सही बोले हों, गलत बोले हों का? गलत बोले हों का? गलत बोलथस। का गलत बोले हों? नहीं। का गलत बोले हों? सॉरी बोलथों। देख जी, ते गलती करे हस, तेकर सेती एक कैमरा डहार ना नजर नहीं गड़ा सकत हस। हाँ, ये दे, अभी गड़े संगवारी हो। ए देख, ना गलती करे तभे ना वो आँख से आँख मिला के नहीं देख सकत मोबाइल डहार ला। कैसे? चुप रे। आए दिन, आए दिन भड़कत रहते मोर ऊपर। कैसे जी? ये चुप्पे चाप हो गया, ये चुप्पे चाप हो गया। ये दे। अच्छा, सॉरी बोल दे ता। ले बोल दे। सॉरी जी। सॉरी बोल दे ता। सॉरी। हाँ, ये होइस ना बात। सॉरी बोल दे। चाय बचे का? चाय नहीं बच, वाह, कोरा चाय बनाए रहे हों मैं, आधा कप से थोड़ा ज्यादा दे हों, तो का बोलत, कोरा चाय नहीं पियो, आधा कम कर बोलथे। दूध चाय बस पीथे या कोरा चाय नहीं पिए। दूध चाय ना ते एक गिलास दे देला, तो दूध चाय पूरा एक गिलास पी दी। कैसे जी? पी दे नहीं? कोरा चाय कैसे होथे? अच्छा। चापथे गला? हाँ? देख, सर्दी खांसी में कोरा चाय ही पीना चाहिए। और तोला सर्दी खांसी, अभी लोग बड़ धर से संगवारी हो, सर्दी खांसी एकदम थोड़ा थोड़ा पकड़ लेथे। ध्यान तो रखे नहीं अपन बिल्कुल भी। ठंडा पानी पी देथे, आइसक्रीम खा देथे, कैसे? वाह, अच्छा, अच्छा, अच्छा। चल भाई, ये दे, ये दे, ये दे संगवारी हो, ये दे पबजी चालू कर दिस हे। ये दे। अउ आप मन भी, आप मन कमेंट करू कि आप मन के यहाँ पबजी खेलथे कि नहीं खेले भैया जी मन हा। हमर यहाँ तो खेलथे, टाइम रहथे ता। ये दे। हाँ, मत करना। अरे। नहीं आए पबजी खेले ना तो नहीं खेलना चाहिए। कैसे? अब आथे ना तो फुल खेलना चाहिए। नहीं आए ना पबजी खेले तो नहीं खेलना। हाँ। देखबे अभी, अभी देखबे भड़काए के कोशिश करा देखबे ना। कैसे, कैसे मारे जब से ते बोला है, चोटैया ले जाए जी। देखबे, एक गुस्सा ला मैं ना आप मन ला ना रिकॉर्डिंग करके रखूँ संगवारी, वीडियो बना के दिल देखाऊँ आप मन ला कैसे एकर गुस्सा थे। चल जी, जाबो, जाबो, चल ना। मार्केट जाबो, थाने मार्केट। चल ना, तो वही साइड से जाबो। का का हवे देख पहले, का का बचे। ओ, सब चीज हेवे, मैं जानत हूँ का का लाना है तेला। नहीं भुलाऊँ, काबर भुलाऊँ? अरे नहीं भुलाऊँ जी, नहीं भुलाऊँ, बोलत हों ना, मैं ला डलहूँ, मैं ला डलहूँ जी। देख लेना चाहिए। अरे मैं देख डले हूँ। पूरी है कहे पबजी है। बंद भी कर सकत हस, बंद भी कर सकत हस, बंद भी कर सकत हस ते, हाँ। बंद भी कर सकत हस पबजी ला। नहीं हो, नहीं हो, जब तक गेम खत्म नहीं हो। ए दे, मैं कर, मैं कर का? ए, मैं बताओ, मैं करके बताओ, मैं करके बताओ। नहीं, नहीं हो। मर गइस नहीं, और मर गइस। अरे रुक ना। बचे का अभी? ले, तो जीत देबे ना तो मान जाऊंगा। ए देख, ए फैन मन ना तो फैन हो जी अभी। ए पबजी हे सिखाबे के एक ना हे करही तहन। जीत देबे ना तो मान जाहूँ मैं, हाँ। ठीक है, जीत के बता भाई, ते हाँ पबजी खेलथस ते। पबजी प्लेयर हरस नहीं? चलो, चलो, आथे खेले बस। ये हो गए। मर गए, मर गए, मर गए। नहीं आए, नहीं आए कहीं बोल ना। हाँ, मैं बतात हों काबर खेलत हे। इतना चुप्पे चाप रही, अपन चोंच ला बंद करके रही। हाँ? अरे यार, अब पबजी खेलत ले वेट करे लगही अब। बड़ टाइम के तैयार हो गए हों संगवारी हो मैं, हाँ। देखथों का का नहीं है तेला, लाए लगही सब्जी। हेबे मिर्ची सब एमन हेबे, ज़्यादा नहीं लेना है, कुछ कुछ सामान लेना हेबे। और ना आज ना बुधवारी मार्केट होथे, ओला आप मन ला मैं देखाहूँ, बहुत बड़े होथे संगवारी हो बुधवारी मार्केट ह। और ना मस्त उहाँ के मार्केट ना, वही लाइट लगे रहथे छोटे छोटे, बहुत सुंदर लगथे, अच्छा होथे मस्त। चलो ठीक है संगवारी हो, आगे ब्लॉग में आप मन बने रहो। यहाँ देखो, स्वेटर पहन डलिस। मार्केट। आज तक ठंडा लगत, तैसे बड़े वाला स्वेटर पहन डलिस, देखो। यहाँ थोड़ी वाला स्वेटर। हमला तो नहीं लगे भैया ठंडा। वहाँ पहुँच गए। एला ज्यादा ठंडा लगथे आज। अरे मत पहन ना, ठंडा नहीं लगे। हाँ। इतना मोटा वाला पहने। अरे बाप रे। बिरयानी खाए के इच्छा होइस त ए दे 69 कुकर बिरयानी के पास आहन। हमन सुने हन एकर नाम ल, बहुत सुने हन कि बहुत अच्छा मिलथे यहाँ बिरयानी, टेस्टी मिलथे करके। तो खा के देखा जाए कि टेस्टी हेवे कि नहीं है करके आहन संगवारी हो। तो ए दे आहन, अंदर में आहन, जुनवानी रोड के पास ही हेवे ह। छोटे से हेवे मस्त कैफे टाइप के होटल, छोटे से हेवे। ए दे यहाँ से ऑर्डर करइस हेवे मोर हस्बैंड ह। मस्त हेवे, अच्छा बनाए हेवे होटल, ऊपर में मस्त पत्ती पत्ती। ए दे आगे संगवारी हो बिरयानी, हाफ प्लेट हरे 70 रुपया के हरे, मतलब 69, तो 70 रुपया ही लगाइस हे हाफ प्लेट ला। तो सबसे पहली हाफ प्लेट ही मंगाहन हमन हा। बिरयानी खाए के बाद ए दे हमन आगेन डी मार्ट संगवारी हो। यहाँ से कुछ कुछ सामान खरीदना रहिस हे। तो देखो संगवारी हो, मस्त सुंदर लाइट लगाए हुए हेवे। देखो एकदम प्यारा लगत लाइट लगे हे तेहा। अब ए दे मोर हस्बैंड ह जात हेवे, महूँ जात ओकर पीछे पीछे। तो ए दे ठीक है संगवारी हो, देखो ए दे डी मार्ट के अंदर ना वीडियो नहीं बनाहों, काबर कि मना हेवे अंदर वीडियो बनाना, तो बाहर ही बनाहों संगवारी हो वीडियो ला। तो बाहर के ही नजारा ल देख लेव डी मार्ट के बाहर ला ही। कैसे आथे कैमरा में रे? हर टाइम आथस खाली किसमिस लेबर। हैं, अउ 1000। 800, कितने? 42 ना? हाँ। 842 के होइस 1000 के। तो ते किसमिस लेबर बस आ रहे। कभी सोचथों 3000, 4000, 5000 तक तो जाए करके, अभी तक नहीं आए। वाह। चल जा, आगे चल। निकल गेन संगवारी हो डी मार्ट से हमन हा, सिर्फ ए दे 842 बस के बनिस बिल। हाँ, किसमिस लेबर आ रहे। ए, किसमिस ले बस आए रहेन, किसमिस लेबो करके आए रहेन ना, लेकिन ना बड़ा कन सामान लेवा गे। ए, बाबू मन बर भी लेगत हन ना, पीहू, देवा, वासु मन बर कुछ कुछ सामान ले हन खाए पिए के, ओला भी लेगत हन। आप मन ला देखाहूँ मैं घर जाके कि का का ले हों तेला। अब निकलबो हमन हा बाजार के ले निकलबो, बुधवारी मार्केट, वहाँ निकलबो संगवारी हो। एदे डालत हेवे। इहा अच्छा है, डी मार्ट में ऐसे रहथे कि ना, जो चाहे मिल जाथे मस्त फटाफट, एती वेती भटके ल नहीं लगे, और अच्छा प्राइस में भी मिल जाथे। ठंडा लगत जी, अब गाड़ी चलही तब ठंडा लगही। अउ मस्त सजाए हे, देखो संगवारी हो, डी मार्ट ला पूरा लाइट लगे हेवे। हाँ, देख, शहर मन में ऐसी ना पूरा दुकान मन में ऐसी लाइट लगाए रथे। दिवाली के पहली ना पूरा सजा दे रथे, नवरात्रि लगिस तहन ना पूरा सजा देथे। ठीक है संगवारी हो, चलो आप मन व्लॉग में बने रहो।